यं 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 यक्षरूपं दशदिशि वदनां भूमिकम्पायमानां सं संहारमूर्तिं शिरमुकुटजटा शेखरां चन्द्रबिम्बां दं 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 दीर्घकेशं विकृतनखमुखां चोर्ध्वरेखा कपालां पंपां पंपापनाशं प्रणतपशुपतिं भैरवां क्षेत्रपालां देवराजसेव्यमान पावनाङ्घ्रिपङ्कज व्यालयाग्नसूत्रमेन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरम् भानुकोटिभास्वरं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरम् शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयम् भीम विक्रमं प्रभं विचित्रताण्डवप्रियं मुक्ति मुक्तिदायकं प्रशस्तचारु विग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोक विग्रहं विनिक्वणन्मनोज्ञहेम किङ्किणी लसत्कटे